गोर भाईन हात जोडन विनंती छ की सवार आयेवाळी 16 तारीखेन जिंतूर T point, Aundha Nagnath आत उपोषण रकाडेम आये छ, तो सेवेन आवजो आणि हम बी आयेवाळा छा, भाईयो तम बी आवजो। वरे पर आपण एक लेख लखेचा करताणी उ लेख केम आवच, आपण से निंदेर माई मत सोवा अब, सेवेन जाग जावा, सेवेन एकजूट करा, वरे सारू केम आयच। चालो बाई र सेज भळन, आरक्षण लावा मळान। चालो भाई रे सेज भळन, आरक्षण लावा मळान र। हैदराबादेम हापणु हाख, गॅजेटेम लखे जना लेख, कासुते भिया सेज कळन, आरक्षण लावा मळान। एकीरो र काढो र जोर, जनान कीधु सरकार, मत रिजो एक एक टळन, आरक्षण लावा मळान। आओ भाई रे सेज भळन, आरक्षण लावा मळान र। ये आरक्षणेर मुद्दे पर याई सेवेन उपोषण किदेच आणि सेज हमार गोर भाई एके जागेप जर रे तो जरूर सरकार धुजेज वाळो छ आणि आपणो हक आपणेन जरूर देवाळो छ। वरे सारू एकजुटेती रेवेर गरजेर छ। तो वरे सारू मार दी शब्द संपावचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।